नीति वचन 3 कर 5-6 जब हमिन देखब तो जगह परमेश्वर का वचन को कहेला कि तोहरा अपन सारा योजना मोके देवा और मैं ओके सफल करबो। सचमुच परमेश्वर का वचन हमेशा यही निर्देश हमिन के करेला कि हमार योजना के उके देवे। एकर मतलब ई है कि हमर जीवन कर पूर्ण दिशा परिवर्तन करे के पड़ेला, मतलब हमार जीवन का रिडायरेक्शन हमिन के करे के पड़ेला। काहे कि हमर अपन योजना परमेश्वर के जब देवब तो परमेश्वर हमर इच्छा से नहीं, बल्कि एगो उकर इच्छा से हमिन के अगुवाई करेला। कई बार इकरे में हमिन दुखी हो जाए ना, मैं अपन सब योजना के परमेश्वर के बता लो, लेकिन परमेश्वर को मोर नहीं, लेकिन उकर इच्छा के पूरा करत है। और ई वजह, यही वजह से आइज हमिन कईयों बार परमेश्वर के डहार से हमिन हट जाए ना। काले कि हमिन अपन जीवन के अपन रीति से चलाए चाहिए ना, लेकिन परमेश्वर को कहेला तोहरे कर जीवन के मैं मोर इच्छा अनुसार चलाबो, जे जगह तोहरे मन के सुरक्षित रहबा कह के। हमार पश्चिम बंगाल में बहुत साल पहले एगो मिशनरी आए रहे जेकर नाम रहे विलियम केरी। जब विलियम केरी भी अपन जीवन के पूर्ण रीति से निर्देश करलक बा, पूर्ण रिडायरेक्शन में अपन जीवन के करलक, उगो सोचलक कि उगो भारत आवे, तब उकर ई निर्णय से केहो भी खुशी नहीं रहे। उकर मिशनरी कर संपूर्ण आदमी मने जे जगह में उगो रहे, वहाँ कर आदमी ने विलियम केरी के कहलाए ते काल इंडिया जाथिस, का जरूरत है, ई जगह सेवा काय कर, तोर मिनिस्ट्री बढ़िया है, तोर सब कुछ ठीक है। लेकिन विलियम केरी को कहला नहीं, मोर जीवन के मैं पूर्ण दिशा देबो, और वो दिशा में बढ़ला। और उसने जब ओकर हमें इतिहास पढ़ब तो भारत आलक तो ओकर जीवन में कुछ भी अच्छा नहीं रहे। यात्रा में ही ओकर बेटा हर मन सिराई जाए रहा है। ओकर पत्नी को कहलक अब छोड़ सब कुछ, फिर भी एगो निरंतर अपन निर्देशन में बढ़लक। और आइज जितना भी हम इन भाषा में पढ़ेला, इंग्लिश के छोड़ के हर एक भाषा विलियम केरी को ट्रांसलेशन करे, करीबन 209 ठो भाषा में उगो अनुपात करलक, इवन बाइबल और दूसरा बुक मने। और पश्चिम बंगाल में तो ऐसन ऐसन बात रहे जे बात मन कर उगो निर्देश करलक। सती प्रथा रहे, हमार विभिन्न प्रकार का जायत कर दबाव रहे, राजा शासन रहे, समाज में विभिन्न प्रकार कर ऐसन रीति रहे जे रीति रिवाज के विलियम केरी को प्रबंधित करलक। और यदि विलियम केरी को अपन जीवन के नया प्रकार से पूर्ण निर्दास निर्देशन नहीं करतक होने से आइज पश्चिम बंगाल ऐसे नहीं रहे। इवन विश्व कर वो लोकल लैंग्वेज में बाइबल नहीं पाता है। और वो एक ठो रहे कि जब विलियम केरी को सोचला कि मैं अपन जीवन के पूर्ण रीति से निर्देशन करबो, सही मार्ग में हिटबो, पूर्ण दिशा मार्ग में चलाबो, काले के वो कहलक कि मोर जीवन परमेश्वर करे के, मोय अपन इच्छा से नहीं, लेकिन परमेश्वर उकर इच्छा से मुख्य अगुवाई करे, और ये कर चीज़ में विश्वास रखलक। और सचमुच जब हमें परमेश्वर का दिशा निर्देश अनुसार अपन जीवन के हिटाब तो हो सके हम इनके विभिन्न रीति से तकलीफ हो सके, हो सकी होई हमार इच्छा जैसन कोनो नहीं हो है, लेकिन परमेश्वर में जब अपन योजना के सोच सौंपब तो परमेश्वर हमार जीवन के पूर्ण डायरेक्शन में करे, पूर्ण निर्देशक करे, जे अनुसार रौरे मन कर इच्छा के पूरा करे। हमें हमेशा शॉर्टकट रास्ता देखी ना, लेकिन जितना शॉर्टकट हमें हिटब उतना ही खतरा रहेला। और परमेश्वर जानेला हमारी योजना, जब हम उकेन देव तो परमेश्वर वो योजना के पूरा करेला। तो मोर प्रिय मन, अपन जीवन के पूर्ण निर्देश सन में लगावा, रिडायरेक्ट करा अपन जीवन के, जे जीवन परमेश्वर को संचलन करे और हमार गंतव्य जे निशाना है, जे उद्देश्य है, उके परमेश्वर पूरा करे हमारे जीवन से। परमेश्वर सबको के आशीष देवो, परमेश्वर कृपा करो और हम इनके सहायता करो अपन जीवन के पूर्ण रीति से दिशा निर्देश करे के लिए। रौरे उनके जय मसीह, जय यीशु, यीशु सहाय, मसीह शालोम।